तू आड़े कै ठा ले बेटे, तसला नै एक आड़े नै धर दे। मैं आड़े कै संगवा दे हूँ। ये पाइप तो एक खूंटी गड़वा दो, ठीक रह उड़ै, है ना? और के माँ, यो पाइप आड़ै धरी, वो हो जा सै। नरा डंगा खिंड जा सै आड़ै। ले यार, आड़ै जगह घेर ले है नरी। आगे। हाँ, आगे। ले तू कर लिए इन्नै, हैं? चाह पाणी के मैं? चाह पाणी तो उठ पी पा के चल लिया था। ये तो रहने थे, चाल। फिर के रहे, उड़ै जा रहे थे? किसा घर बार सै? बढ़िया आदमी है, शरीफ आदमी है, मान्या ओड़ सै घर, नामी घर सै। सही वो कहा करे ना, पैसा आला, अपणे तै तो घणा ही ऊंचा सै। अब पैसा आला देखता है, मांग भी ऊंची पाऊंगी, अपने बराबर से का देखा है परिवार। मैं तो आंख मीच के उनका घर बार देख कर रुपया दिया है हाथ। यो कर दिया तने चाला, कम तै कम बूझ तो लेता, इतना तगाजा करण की के जरूरत थी? और पूछणा की लाग रहा है, जो आपां नै चाहिए था वो सारी चीज मिल रही है। दो ए टाबर सैं, आगले कै छोरी सै वा उसने ब्याह राखी, यो एक छोरा छोरा सै, बढ़िया धर्माल सै, किमे दिक्कत कोनी, छोरी मौज करेगी उठै। तन्ने तो इब पर्चे छाप दिए, एक मौज करेगी। जितनी गुदड़ी हो ना, उतने पाँ पसारने चाहिए। हैं, इतना ऊंचा खानदान तू देख आया, मेरे तो पसंद नहीं या चीज तेरी। अरे तो बावली, आदमी के देख्या करे भाई, छोरी सुख पावै तेरी, वा चीज सै उठै। और फिर एक बात बता, नहीं आपां की छोरी नै उतारांगे, अपना ब्योंत किमे माड़ा सै? ब्योंत माड़े की बात कोना है, इतने रुपया आले आदमी है ना, उनका व्यवहार इसा ए पाया करे। ठीक, वो देख्या रे रुपया, रुपया, इब छोरी ना देखे वे इसे। वो सारी चीज देखे है, ठीक है, और इतने रुपये के लोभी कौन है? जिसका भीतर तै भरया, वो के मांगेगा? इतनी तावली तू के भीतर बड़ के देख आया उनका, इतनी साई दाई बर रहा है उनकी तू। तू उठै दो चार आदमी हाथ बात भी करी थी, पूछी थी उनते दाम, सारा सौदा बढ़िया बताया उनने। बेरा, मेरा तो दिल ना ठुकता। तू हाँ हूँ रुपया रुपया देकर ना तू सब के मैं कर आया। तो एक बात बता, मान ले किसी गरीब का भी कर का आऊंगा, जित भी जो आपां नै देणा था छोरी, तो वो तो देणा ए सै। तो अपना तो नीचा देखा है माणस, अपने तो ऊंचा उटारी में भर दिया तन्ने तो। हाँ तो ठीक सै, जो मैं करके आया हूँ, बढ़िया करके आया। हाँ, ठीक सै। टेंशन मत ले। टेंशन मन्ने तो साचली होवे है, छोरी इसे परिवार में देंगे, के बेरा किसे है, किसे ना है। क्यों, और किसे का देगी तू? अपना तो मान ले नीचा होगा, उसका देवेगी, उसकी तू भीतर बड़ के देख के आओगी कि यो किसा सै? खामखा आडी बात करे। तू बात ना समझने की कोशिश ना कर, तो मैं कड़ा बात करूँ सूं। ठीक, तेरे तो माथा मारना ए गलत है। आया सूं, मेरा माथा खराब मत करे, जा, इब बना ले चाय की घूंट। हाँ, तेरा माथा खराब हुआ, माथा तने मेरा खराब कर दिया। दो घड़ी शांति तै बैठ के किमे बतलाओ ना, ना, जागी कड़िया पे तो कूद गए। तेरा की आदत हो रही सै। टाइम पे माँ भी फोन ना ठाया करे। हेलो माँ, राम राम। हाँ, ठीक सूं। मन्ने किमे बात करनी थी तेरे तै। ए तो काम ने पाछे कर लिए, मन्ने भी किमे काम खातर फोन करया है, सुन लिया कर कदे, अपनी धुन में चाले जागी। हाँ, हाँ, बताऊँ हूँ। बात तो इतनी बड्डी के, छोटी भी कोनी आ। वो मेरा सुसरा मेरी नणद खातर रिश्ता देख्या है आज। अपने तै ऊपरले घर में देख्या है। अर मैं एक बात, तो मैं भी तो या ए चीज कहूँ हूँ। इब यो छोरा नौकरी लाग रहा है इनका, कितने कमा ले है, अर उनतै तो देणा भी पड़ेगा। या तो तू ठीक कहवै है माँ, मेरे सुसरे ने तो किमे दिखता ए कोनी। बस नू सोच रहा है, एक छोरी है, जितना लगाया जावे ना, इसके ऊपर लगा दे। लाग रहा है घर ने तो लुटाण। ना, थारा जमाई कोनी था याड़े, वो तो ड्यूटी पे जा रहा है। ये तो माँ आए पीछे ही बात करूंगी, इब तेरे ते तो फोन करके बता दी, उसने के फोन करके या चीज बताऊं मैं? हाँ, तो सांझ ने आए पीछे बात कर लूंगी। ठीक सै। हाँ, तू कर ले काम तेरा। ठीक सै, काम तो मन्ने भी करणा है। बस मन्ने तो या बात बताण खातर फोन करया था तेरे धोरै। बाकी जो बात होवेगी मैं फिर बता दूँ। कर ले काम। ठीक है, राम राम। माए, इसकी चाबी कित्थै है? भाई, मैं बाइक चलाऊं हूँ। एक बार ल्या दे नी भीतर तै। ल्या दूंगी, कित जागा तू? एक बार रोहित धोरै जाके आणा था। पाछे जाइए, पहले उरा ना, मेरी बात सुन ले। तगाजा था माँ मन्ने थोड़ा। मन्ने भी तगाजा होगा, जब तेरे तै कहूँ सूं, ना झाड़ू नहीं काढ लूँ है। बता। बैठ। तेरे बाबू ने रिश्ता देख के आया है शालू ती, और रुपया भी दिया, पुचकारया, सारे काम कर आया। मैं मानूं उसने गलत करया, म्हारे तै बूझी भी कोन्या, पर इब कर आया तो कर आया। इब ब्याह शादी की तैयारी शुरू कर दो भाई, नू हांडण तै काम कोनी चालै। जो इब तू कह था ना, मन्ने तगाजा सै, इब तगाजे ने खत्म कर दे और घर पर ध्यान दे ले। फिर माँ बाबू ने कदे जिक्रा भी ना करया, अक मन्ने नू करया, बिना बूझे कर दिया तो। कद के, के कई साल पहला थोड़ा करके आया, आज तो होया सै, अर आज मैंने तेरे तै बता दी। तो ठीक सै माँ, बाबू किमे देखभाल के करके आया, इसा पागल तो सै कोनी। पागल तो कोन्या, काम तो सारे ठीक का करे सै, अर ब्याह तो करना ही था, आज नहीं तो तड़के। सही कहा माँ। बस ये भी इतनी बात सै, अपने ये छोरी के सूट साट और सारी चीज़ां की शॉपिंग शुरू करनी सै, ठीक है? और वो तेरी बहू ने भी कह दिए, और सूट साटां का देख लेगी, खरीदने हों उतने खरीद लेगी, चाहे शालू ने ले जा गैल, और चाहे उस धोरे किमे पड़े हों देख ले, किमे मेरे धोरे भी देख लेंगे। कोई बात ना, कर लेंगे माँ, वो तो मैं कह दूंगा। लुगाई पता है काम तो इन्ने का फिर। हाँ, और बाहर भीतर के भाई थमने समझाने करने सै। और नू कहूँ, देख ब्याह में जितने माणस आवे, सबके अलग अलग मन हो हैं, ठीक सै। इब नू बताऊँ थमने कि किसे सिकाई बकाई में तो आइयो ना। ना माँ, इसे पागल हम। पागल तो कोन्या भाई, ना मन बदलते वार नहीं लाग्या करती, ठीक? कोई किसे ने किमे भी कह दी, उन्हें की दिमाग में बैठ जाएगी। तो अपना घर नहीं इसा कोई कोनी, ठीक सै। तेरा तो दिमाग खराब हो रहा है। ब्याह में आणिये भतेरे हैं, अड़ोसी पड़ोसी भतेरे हैं, ठीक? किसे का सुख देख के बर्दाश्त कोन्या होती। तो आप ही अपना मन तै करांगे, क्यों किसे की मानांगे, नू बता दे। मन तो किसे का ना करना, बस मैं तन्ने समझाऊं सूं। अक आज ती तेरे बाप की जो इज्जत बनी सै ना, वा इज्जत आगे ती भी बनी रहेगी ना, तो हमने सुख शांति तै दिन कट जाएंगे हमारे। ओ तो माँ, हम कोनी माटी में रुलाण दे इज्जत ने। रुलाण दे तो कोन्या। अरे जा, चाबी ले दूँ हूँ, और कित जाना है ना, तावली आ जाइए। इब आऊँ 10 मिनट में, तगाजा मन्ने, ले आई चाबी। ले आऊँ सूं। मैं लत्ता मार लूँ इसका। शालू। हाँ भाभी। नू बैठे तै काम कोनी चालै इब। एक आधा काम सीख ले, गेला लाग के ने करवा लिया कर। बाबू तो तेरे खातर रिश्ता ढूंढण लाग रह्या सै, अर तू आड़े बैठी फोन चलावे। रिश्ता ढूंढा है भाभी, करया तो कोनी है ने। और काम का के है, जब आगले करवावेंगे सीख लूंगी। तू के चाहवे है इबे, अक तेरा आगा का काम करूँ इब मैं? जुबान तो तेरी इतनी चाले है, मैं बस नू कहूँ हूँ, काम सीख ले, आगे जाके तने सीखण की जरूरत ना पड़ेगी, नी चार गाल तो हमने सुनवावेगी और चार खुद सुनेगी। के बात भाभी, मेरी के माँ मर रही है जो तन्ने गाल देवेंगे, हैं? और तन्ने बड़ा बेरा है, अक आगले मन्ने गाल देंगे, प्यार ते रखेंगे। स्याणी ना बण्या कर, सारी समझूं हूँ। तू नू चाहवे इब तन्ने मिल गया बहाना, हैं? ये मेरी किताब धरवा के तू घर का काम का ला दे मन्ने। मैं क्यों काम का लगाऊंगी? अर रही बात माँ मरण की, गाल तो मन्ने भी मिलेंगी। अक घर में भाभी आ रही है, भाभी ने भी कुछ ना सिखाया होगा। माँ की तो लाडली हो है बेटी, पर वा बात तेरे काना में कड़े पड़ेगी। ओहो, क्यों दुखी हो भाभी तू? तू एक काम करिए ना, सारे कन्यादान लिखाओ ना, एक स्टम्प पेपर तू भी लिख दिए उड़े। अक भाई, छोरी तै मेरा कोई लागा देगा ना है, इसने जिंदगी मेरी कदे कोई बात नहीं मानी, कुछ सीख्या नहीं, मन्ने तो सिखाण की भतेरी कोशिश करी। ठीक सै, झड़ गया तेरा पल्ला। बस यो ए होगा तन्ने बोलना, इस तै आगे मत ना सोचिए किमे। अक हाँ, रिश्ता देखण लाग रहे हैं, आज नहीं तो कल ब्याह भी हो जाएगा। एक आधा काम करके सीख लूंगी तो कोई पहाड़ कोनी टूटे। और तू किते राज्य महाराजा की बेटी कोनी, अक तन्ने आगे जाके ना काम कोनी करना पड़ेगा। लेक्चर झाड़ने सब नै आवे है। जिस बेटी का बाप जीवे ना, वा राजा महाराजा की बेटी होया करे। आई बात समझ? मेरा बाप किसे राजा तै कम ना है, और ना ही मन्ने नू बेरा है वो कोई इसा तेरे बरगा घर बार ढूंढे जो उड़े मन्ने झां झां करे। ओहो, तेरे बरगा ना किसे की, मतलब कहना के चाह रही है तू? तेरे बाप ने ले जाएगी के उड़े नौकर बना के ने? इज्जत तै बोल्या कर। इज्जत तै बोलूं हूँ। फेर तेरा कौन सा मतलब है यो बोलण का? वो नौकर क्यों लागेगा? फेर काम की कही होगी तेरे तै, आण लाग रही सिर पे। कोन्या करती तो करवा लेने तो, प्यार तै बोल के तो करवा भी लेती, इब करवा लिए। मन्ने तो तेरा कितना सिर में बाठे मारे ना, प्यार तै बोलूं थी, पर वा ए बात सिर पे बैठा रखी है सबने, सुणे थोड़ी है किसे की। सुणै है के? और नीचे बर्तन पड़े हैं, उन्हें धोया ना। मेरे बस की कोनी, बुखार हो रहा है मेरे। के बात? बुखार हो रहा है? बुखार तो कोनी चढ़ रहा तेरा? किमे घणा डॉक्टर नहीं बना है? जब मैंने नू कह दिया कि मेरा बुखार हो रहा है, मैं कोनी जाती भी नीचे, वा तो तेरे समझ में कोनी आवे, और कोनी धो खाती मैं कासण, धो लेंगे अपने आप। अरे तो छोटी बात पे इतना गुस्सा क्यों करा है? घर का काम है तो करना पड़ेगा। क्यों, मेरा कौन सा लिख रहा है यो काम? अक सारे काम मैं ही करूंगी। और कौन करेगा? मेरी माँ करेगी कि मैं करूँगा? तेरी माँ का नाम कौन लेवे है? वा छोरी रही, वा धो देगी। अरे बाळक सै वा। अरे नी नू बता, दो दिन पाछे ब्याही जाएगी, फिर कौन करेगा? तन्ने करणा है। हाँ, नुए कोनी जावै वा। तेरे इस पूरे घर नै समेट कै नै, अर नू पोटली बणा कर जब लिकड़ेगी इस घर तै, अर तेरे हाथ में दे के जावैगी एक कटोरा, ताकि मांगता रहिए भीख बाद में। के मतलब सै तेरा? के कहणा चाहवै, साफ साफ बता। मेरे तै के पूछै है? तेरे बाबू नै ना बताई के? इतने बड्डे घर में रिश्ता देख के आया है, मुंह तो वे पाड़ेंगे, भर द्योगे उनके मुंह नै? अरे पागल है, बड्डा घर तो छोरी का सुख खातर देख्या सै, अरे मुंह क्यों पाड़ेंगे, उनकै सारी चीजां की मौज सै। या तो कहण की बात होया करै, पर तेरे बाबू नै तेरी कोनी दिखती। वो तो नू सोच रहा है, अक इब जो बच कुच रहा है ना, वो सारा ही छोरी कै लपेट द्यूं, अर यो छोरा अपणे आप कमांदा रहवैगा। के काढ लेगा तू इस नौकरी में? अरे अपणा आप कर लूंगा मैं, ठीक सै। नू बता, के मांगेंगे अगले? छोटी मोटी गाड़ी कर देंगे, और के करेंगे बता? अच्छा, छोटी मोटी गाड़ी कर देंगे, चल तेरी बात ऊपर राख दी। आगे वे टूमां में पीली करेंगे, नाट जागा? अक तेरे बाबू नै नू कह देगा कि ना बाबू, मेरे बस की कोनी। अरे दिमाग खराब क्यों करै है? मैं कर लूंगा बाबू तै बात, इसी कोई बात ना है, बूझी थी मन्नै। कोई मांग कोनी अगले की। हाँ, इब्बे तो कोनी, इब्बे तो रिश्ता देख्या यार, ऊं भी रपिया ए तो दे कै आया तेरा बाबू उसके हाथ में, अक म्हारी छोरी की ओड़ तै तो रिश्ता पक्का सै। इसी किमे बात ना है, 100 देख्या पाछै एक सिलेक्ट होया करै। अक हाँ भाई, यो ठीक सै। इब देख के आया, किमे करके ना आया। मन्नै इसा लागै, तू भी तेरे घरक्यां की गेल्यां पागल हो लिया। मन्नै नू कही है, रपिया दिया है उसके हाथ में। अरे सुण ली देवी मन्नै तेरी बात, अक बाबू रपिया दिया। पर नू बता ना, जब मन्नै नू लागेगा ना, अगले घणा मुंह पाड़ै हैं, तो आपां नाट जावांगे। इतनी बात नै बता क्यों बढ़ा रही है? ले, एक तो आदमी खड़े पैर नाटै, अक हमनै यो रिश्ता ना करणा। मन्नै तो तेरे तै पहला भी कही थी, अक या जिम्मेदारी मेरे तै दे दे। म्हारी रिश्तेदारी में भी घणे छोरे हैं, पर मेरी सुणै कौण है? सबनै अपणे मन की करणी। पागल है, सारा घर की जिम्मेवारी तेरे पे है। तू ए विदा करेगी, अक इसनै रातों रात विदा करेगी इब? मैं तो को रातों रात विदा करती ना, बताई है मन्नै तो तेरे तै। हाँ तो मन्नै सुण ली, ये मन्नै रोटी घाल के ल्या दे, ये छो नै बगा दे एक ओड़ नै। ले आऊं हूँ। यानी के पातला आ रहा है तेरे? मेरे पातला किमे कोनी आ रहा, पर कदे मेरी बात नै भी समझ लिया करो। अक या के कहवै सै। भाई, एक काम करिए। बता बाबू। दे ब्याह आ गया सिर पै, आज बैंक में चल्या जाइए, किमे पैसे कढवा लिए। कढवा ल्यूंगा बाबू रुपये तो। और एक काम और करिए, जात सै शहर में, एजेंसी में जाके बटेऊ तै करके बात, कौन सी गाड़ी कै, उस गाड़ी नै बुक करया। बटेऊ तै के बूझनी बाबू गाड़ी की, अपणी मर्जी दे दें, किमे देणा है तो। अरे चलाणी उननै सै, उननै बरतणी सै। तो फिर बाबू? जिसी चाह उसी दे देंगे अपन के। जिसी चाहणा के मतलब है? काल नै के बेरा क्या आंगली टेकेंगे वे तो, वा चीज देणी पड़ेगी फिर। तो नू के उनका दिमाग चल रहा है, मन में आवैगा उसे चीज पै हाथ टेकेंगे, हिसाब सिरे देख के करेंगे वो भी। के बात हो रही सै? क्यों लड़न भिड़न हो रहे सो थम दोनों के दोनों? गाड़ी की कहूँ तो माँ, गाड़ी बुक करे यार, बटेऊ तै पूछ लिए कौन सी कह, वा ए करिए। अरे माँ, मैं नू कहूँ, अपणी मर्जी देवां जो देवांगे। तू अपणी मर्जी तो देगा, वा गाड़ी उसनै ना पसंद आई तै, हैं? सारी जगह तू अपणी मर्जी चलाओ, एक आधी मर्जी उनकी भी चालण दे। क्यों चालण दे माँ? तम तो डिगा के छोड़ो, सही कहे थारी बुढ़िया, वा के झूठ बोल थी। ओहो, यो अपणी जबान कोनी बोलता, इब बेरा पाट्या ना बीमारी का तो। इब बेरा लग गया। खिचड़ी पाक रही थारी दोनों की। क्यों बाबू, घर की सदस्य कोनी वा? मुंह ईका है, जबान उसकी सै। ना, ना, थम तो नू चाहो हो, अक मैं तो बीच में बोलूं कोनी, अर थारे छोरे नै थम काबू में करे राखो। वो तो हमनै बेरा लाग लिया, कौन किसनै काबू में कर रहा है, जब जबान नी किसकी चाल रही आड़ै। तो के गलत कहण लाग रही हूँ माँ? रुपया तो मेरे धणी का बर्बाद होण लाग रहा है, थमनै तो अपणा अपणा दिखै है, छोरी ब्याहणी है। अच्छा, आज तेरा धणी हो गया यो, हमनै कदे इस पै खर्चा लाया ए कोनी, आज थारा खर्चा लागै सै। हे डूब के मर जा, किते शर्म आंदी हो थोड़ी बहुत? यो पाल पोस के इतना बड्डा नुआ कर दिया, इस पर रुपये नहीं लागे होंगे? नौकरी ती यो लगवा रख्या हमनै, आज थम खर्चे, यार ये खर्चे गिणवाण लागे म्हारे ती। हाँ तो फेर के चाहो थम? अक इब इसकी सारी कमाई छोरी के ब्याह में लगा द्यां? उजाड़ना चाहवां हैं ये, कोनी बसण दे मेरा। उजाड़ तो थम रहे हो, हम उजाड़ रहे हैं, हैं? इस घर में शांति रखोगे कि ना रखो? तो लेण देण तै घर बस जाए अगली का। लेण देण तै हमनै नहीं दिखता, सुख कड़ै सै, कितने ही सै उसका। वा थोड़ा दिखे इसनै। हम पागल सां। थोड़े दिन पहले तो तू नू कहण था, माँ, बाबू जो करके आया, ठीक करके आया होगा, बढ़िया परिवार पावैगा। आज तू दूसरी जबानी बोलण लाग रहा सै, तेरा है ना बेरा बिना तली का लोटा तू। तो जब तो तम नू कहो थे अगला क्यां की कमी कोनी, मांगैं क्यों हैं फिर वे? मांगण की के बात है, जब इतना ऊंचा परिवार है, बड्डा परिवार है, तो उनकी हैसियत देख के तो देणा पड़ेगा। हाँ, तो फिर बाबू, उनकी हैसियत देखण लाग रहे थे, अपनी तो देख ल्यो, अपने बराबर के घर में ब्याह ल्यो ना छोरी ने। देवी, डट जा, शांति दे दे हमने, मन्ना बोल इतनी। क्यों ना बोलूं माँ, इस घर में ब्याही आ रही हूँ, नुआ कोनी बड़ रही मैं। फिर मेरी छोरी के आगे क्यों आन लाग रही है तू? ब्याही तो आ रही हम, तो हम तने शांति दे रहे हैं, सुख शांति तो तू रह ले। तो रहन लाग रही हूँ इस घर में, कलेश तो फिलहाल तम करवान लाग रहे हो। फिर हमने भी जीने दे जब। तो मन्ने कौन सा थारे छाती पे पां धर रखा है? इब के करण लाग रही है तू? छाती पे पां धर रही है, उस तक भूंडा करण लाग रही है तू, हमने दळण लाग रही सै इब तो तू। अच्छी बात करी तो छाती पां धर दिया थारे। हाँ, या बड़ी अच्छी बात सै। कौन माँ बाप इसा होगा जो छोरी नू सोचेगा कि ले नीचे घर में चली जा, अक सारी जिंदगी दुख पावे। तो बाबू, और रिश्ते आले मर गए के? अब दुनिया में तो रिश्ते आले ही खत्म हो रहे हैं, कोई आवे कोनी छोरी का रिश्ता लेकर ने। मैं कोन छोड़ूं इस रिश्ते ने, इसा बढ़िया रिश्ता बार बार कोन थे आया करे। ठीक सै तो फिर ना छोड़ो तो ब्याह लो अपनी छोरी ने, चलो जी आड़े ते। इनने तो कसम खा ली, ठीक सै, ये कोन माना किसे की भी। हाँ, जाओ गे, इब मरया ना सूं, जीऊं सूं। तो बाबू, अगर शांति चाहो ना इस घर में, तो म्हारी मान ल्यो, तोड़ द्यो इस रिश्ते ने। अर जित मैं कहूँ, उड़े कर ल्यो रिश्ता, 1 रुपये में रिश्ता कर देंगे थारा, कोई लेना ना देना ना, छोरी सुख के घर में जागी। अच्छा। म्हारे धरती में अटक रहे हैं, हैं? वो रिश्ते ने छोड़, एक लेण देण ऊपर है, रिश्ते ने तोड़ द्यां। ठीक सै तो मतना तोड़ो, म्हारे तो कोई उम्मीद मतना राखियो, हाथ जोड़ के कहूँ। इसी औलाद तो उम्मीद भी के करी जा सके है? ना थारे ते के उम्मीद राखांगे, आड़े टके का जवाब देगी तू, हैं? और लेगी, इसकी हिम्मत देख लो, ये काल की आई होड़ी, और छोरे ने देख क्यूकर ठा लेगी। अरे छोरा भी निकम्मा। असल में तो यो छोरा ही डूब रहा सै ना। इसने भी बल्लो बल्लो दिखे, घर का थोड़ा दिखे सै। अरे इसकी एक तो बाण है, नू थोड़ा ना पांच चार सै। अक इसने आगे ती का सोचना पड़ रहा सै। इतना बढ़िया रिश्ता हाथ में आण लाग रहा है, फिर भी आड़े नाक में दम दे रख्या सै इनने। तो मन्ने नू बता नी, ये ना आवेंगे तो ब्याह कोन्या होगा? ब्याह तो स्याणे उड़े करना बस है। तो। भाई ये आग बड़ो चाहे मत बड़ो। देख लिया बेटा, घर के चाल रहा है, मेरे तो समझ में आई सै। देख लिया बाबू। बाकी मन्ने ऐसा लागता कोन्या कि इस ब्याह में बड़े भी गए, एक पूरा तार भी देंगे, किमे न किमे रोल रखेंगे ये। एक बात बता ना बाबू, ब्याह में बड़न ने, अरे किसे बिराणे का थोड़ी है, कुणबा में ब्याह थोड़ी है, एक का तो यो मेरा भाई सै। अच्छा, या भी यो हरकत करेगा, फिर क्यूकर काम चलेगा? करण लाग रही, और इस तो बाद के करेंगे ये? इन्हें इब्बे नू दिखण लाग रहा, खर्चा करना पड़ेगा। मैं सारी जाणू बाबू, यो सारा खेल भाभी ने रच्या है, और भाभी भी अपने घर आले की मान कर रचण लाग रही है। क्यों, आ शुरू में आई ना जब इसी थी कोन्या, लेकिन जिस हिसाब तै वो आपकी माँ गेली फोना पर लागी रहवे है, वह सारा चला रहे हैं अपने घर ने। मत बस बेटा नू पूछूं हूँ, तू तो इस रिश्ते ते राजी सै कि तू भी राजी कोन्या है? बाबू, तमने रिश्ता देख्या है, कुछ सोच समझ के देख्या होगा। राजी नाराजी आली तो कोई बात कोन्या, पर मैं नू ना चाहती, देखो, अक ये धणी भी नू रुसे। अगर इस रिश्ते ते टाल करे तो ये राजी हो तो कर दो टाल। नू तो इनकी फिर सारी ये बात इन्हें की रह जाएंगी। इसा रिश्ता थोड़ा बार बार मिले सै। फिर बाबू एक बात भी तो बताओ ना, इब जै यो शामिल ना होगा तो इसका मतलब यो खर्चा भी ना दे। और आप तो इतनी थोड़ी सेविंग है, अक आप मेरा ब्याह निपटा दोगे? वो तो बेरा है बेटा, मैं भी इस छोरे पे कुछ दिन था, भी इसने हाथ ते खड़े कर दिए, तो सीधा जाके आगले ते सीधी बात कर दूंगा, भाई या बात सै। वो भी साचे जाएंगे इस बात ते, और के बेरा भगवान ने नुए मौका दिया हो, उनका बेरा पाट जाए किसे के सै। या बात तो ठीक हो बाबू तम, पर इसी ना हो कि थारी हीणी हो जाए इस बात में। वा बेटा देखी जाएगी, जो करम में लिख राखी है, वा के मिटे है, वा तो होकर होएगी। तम चिंता ना करो बाबू, करम में लिख राखी है, ना लिख राखी, वो तो आप ने कोन्या बेरा। पर इतना जरूर कहूँ, मैं अर माँ तेरे गेल हाँ, तमने जो कर ठीक लागे ना, तम नू करो। अगर तमने नू भी लागे ना कि इस रिश्ता करे मेरी बेइज्जती हो, तो टाल कर दियो। तो तू चिंता मत ना कर, मैं कर दूँगा उन तो रिश्तेदारां ते बात। ठीक, रोटी पानी खा ली बाबू? हाँ, रोटी तो खा ली। चल ठीक है। वो चाचा आराम में आया था, नू कहता है कि तेरे बाबू ने खेत कानी आवे, वो ट्यूबवेल टाबल लगवांदा होगा। अच्छा, ले मैं मार आऊंगा गेड़ा उठे भी खेत। हाँ, जा के आइयो एक बार। ठीक। भाभी। हाँ। के बात हो रही, के चाहवे? के चाहूँ हूँ? तन्ने मेरा के तरीका है तेरा यो बोलण का? अच्छा, मेरा तरीका तो तन्ने दिख गया। तू मेरे माँ बाप के लिए जुकर बोले, वो तरीका ना दिखता तन्ने? शर्म कर लिया कर। अच्छा, इब तू मन्ने सिखाओगी कि मन्ने शर्म करनी है कि ना शर्म करनी है? हाँ, तो के करूँ? अरे, मजबूर कर रही है तू म्हारा सारा खानदान ने। तन्ने मेरे ते किमे दिक्कत है, तन्ने मेरे रिश्ते ते दिक्कत है, तो तू साफ साफ भाई ने भी तो कह सके है। तू जाके उन दोनों के स्यामी क्यां ते बोल्या करे, और तन्ने दिक्कत क्यों है? रिश्ता मेरा बाबू करण लाग रहा, अपनी छोरी का करे है? तो इतनी बड्डी होगी के तू, अक तन्ने तेरे रिश्ते की खुद चिंता हो रही है? सोच ले, छोरी है तू। मन्ने रिश्ते की चिंता कोनी, अपने माँ बाप की इज्जत की चिंता है, उनके लिए स्यामी बोल्या मत ना कर। शर्म आ गया तन्ने। कुकर बोलण लाग री, तेरी भाभी है या, भूल रही है के? हाँ, तू अपने माँ बाप ने भी बोल सके है, मैं भाभी नहीं बोल सकती? इसका नेक तो बड्डा है भाई, हैं? क्यों इसने जामे पाले हैं ना आप ही। माँ बाप का के होता, 2-4 साल में आए हैं अपने धोरे। देख ले, देख ले, इसकी जबान देख ले एक बार कितनी टूट रही है। अरे मैं कोन देखण पाया ये चीजें ने, ठीक सै? के? तो सही कहा कर दी। के कहा है सही? कुणबा एक बणना, या एक बणना, के बात भाई, के खा रही सै या? घणी बढ़िया बात कही भाई, सारा कुणबा तो एक बणना री, या नचाण वाली एक बणना, सारा कुणबा नचा रही है। के नचा दी इसने? राह की बात कह दे, नचा दिए। हाँ, तो इसके बताए राह पे ना भाई, तू ही चल, हमने उगाने ना करे कंडे का बड़। अब बहुत सुथरा बोलण लाग री है बड्डा भाई ने, कोई शर्म नहीं तेरे। अरे यो घर टोया है ना, यो तो कुछ भी कोनी, इस तै बड्डा घर भी अगर टोह देंगे ना, वो भी नहीं बसा सकती तू। कोई बात जबान टूट रही है तेरी। तू बसा रहा है ना, तू बन रहा है ना गुलाम है। सही ने सही, गलत ने गलत नहीं कह सकता। अपनी बहनों ने समझा ले भाई, दोबारा माँ बाबू के सामने बोली ना, अच्छा नहीं रहेगा। तो तू भी समझ ले, आगे इस तरीका तै बात नहीं करेगी तेरी भाभी ते। बड़सर बोलना है तो बोल लिए, ना तो टाल कर दे। अच्छा, ना, इनकी तो आंख्यां में रड़कूं मैं, इनके तो स्यामी भी कोनी आनी चाहिए। तो काकर बने क्यों तू? काकर बनी होगी जब तो राह की बात तो कही जाओगी, चाहे तेरे आग लागो और चाहे तेरे माँ बाबू का आग लागो। तो काकर लागे तू, कांडे लागे इनके। इब ना दिखता बोलना तने, बेबे का है बोलना दिखा है। बेबे काम में से कर रही है, क्यों करे तू इसे काम? के कर दिया काम ने, हैं? अपनी बन्नो के काम दिखे तने कदे? ये भी दिखण लगे, मने इतना पहले तो दिखा कर दे। बेबे काम कर रही होंदी ना, इतनी खुली ना छोड़ती इसने, इस घर में बड़ी उदी लपेट लेती। देख ले, या एक कसर रह रही थी, आजा इब लपेट ले, ले देखूं तने इब भी। असल में तो मैं तो किसे ते कुछ कहंदी ए कोनी, ये तो फिर भी आ कने टक्कर मारन लाग रहे हैं। इब कहा कर तू, इब तो इतना कहा कर, इब कहा करिए, ठीक सै? आगे तो अपनी कोई जरूरत ना है। मन तो बतेरी कही तेरे ते, आ कोनी इतने भल्ले, काम तो कोई करवाना कोनी। जाया तेरा भी भाप बाहर लिकड़्या रहे है। दे बेटा, उरे नू बुलाया था मन्ने तो, मेरे घर की कंडीशन थोड़ी रही बिगड़। छोरा है वो साथ ना दे रहा ब्याह में, इस मारी जिसी थारी हैसियत सै, उसा मैं ब्याह नहीं कर पाऊंगा इब फिलहाल। हाँ, आगे कदे ब्योंत बन गया तो जो चाहोगे वही दे दूंगा। किसी बात करण लाग रहे हो आप? इसी रिश्तेदारी के काम की, जब रिश्तेदारी दुखी हो जा। सोच तो थारी अच्छी है, फिर करां के, समाज की मारी सब किमे करना पड़े। मैं भी छोरे पे गुदड़े लाद रहा था, अगले ब्याह में यो जोटा मारेगा सही, एक भाण सै कर देंगे महा सही। कोई बात ना है, तम चिंता क्यों कर रहे हो? हमने ना तो जब मांग्या था अर ना मैं इब मांगदा, अर हो सकी ना तो मैं घर क्यां तै बात करके ना मैं मेरे उस तै बताऊँ, जड़ती मेरी चाली, एक चुन्नी चुन्नी में ब्याह ले जावांगे, थारा पेट का पानी भी कोनी हालण द्यां। बस यही उम्मीद थी। किसी बात करो हो आप, हाथ क्यों जोड़न लाग रहे हो? आशीर्वाद खातर उठने चाहिए बस ये हाथ भी। करूँ के, मैं मजबूर हो गया था, ब्याह सिर पर आ रहा है, बालक नू नाट के 7 दिन ने, तो छोरी के बाप ने चिंता तो हो जा, आखिर के बनेगी, अगले के पोजीशन सै, सारी चीज देख के चलना पड़े आदमी ने। इन बातां ने हम भी जाणां हां, हमने भी बेबे ब्याही है, चिंता हो जाया करे छोरी आले ने, लेकिन मैं थारे ती कहूँ हूँ, तमने कोई चिंता करने की जरूरत ना है, म्हारी ओड़ के निश्चिंत होके सोवो तम। और रही बात लेण देण की, भगवान की दया तै मैं भी ठीक ठाक कमा लूँ हूँ, घर भी ठीक ठाक चल रहा है, और हमने रुपया धेली ना चाहिए है, हमने तो ऐसा बालक चाहिए है जो घर ने बांध के राखे, संजो के राखे, सुथरे ढाल काम करी जा, और म्हारी इज्जत ने चार चांद लगा दे। उसकी ओर तै आपने कोई चिंता करने की जरूरत कोनी है। बस जो मेरे पै आपने एहसान करया है ना, मैं इसने जिंदगी भर नहीं भूल सकता। एहसान क्या होता, इब अपना रिश्ता जुड़ेगा। बाबू कहूँगा मैं आपने, वाहे बात सै, बड्डे स्याणे कहंदे आए, छोरी आला तो छोरी दे के ने अर बेटा लिया करे। मैं भी तो आपका बेटा हूँ, अर बाबू बेटे में कदे एहसान अर धन्यवाद ये ना होया करे। थारी बात ठीक सै। एक वो बेटा है जो आपके भाण की ब्याह में खर्चा लाण नै नाटै, बड़न नै नाटै है। अर एक यो बेटा है जो इब बेटा बण्या भी ना है और इतने अच्छे विचार ले रहा। जिंदा रह बेटा। इब तम बेचिंता होके ने घर ने जाओ, ब्याह की तैयारी कर लो, सारे काम सुथरी ढाल होंगे। हाँ, ठीक। घर ने सारे ठीक ठाक सैं ना? हाँ, सब ठीक है। चलो, मेरे राम राम दियो। ठीक है। ये तो नू सोचे हैं, अक काबू में कर ले, नू के होण दूं सूं मैं। के बात, के खंडा रही हो? खंडा के रही हूँ? वा एक डाकण बैठा राखी इस घर में, वो भी इतने चोर हांडे हैं, मन्ने तो किसे पे भरोसा कोनी। लुटेरे बड़ गए के? लुटेरे बड़न की के जरूरत सै? और तेरी भाण रही, सीधा ही नाम लुआवा है तो ले, कहण लाग रही तेरी भाण रही। क्यों, तेरे माँ बाबू ने तो नू दिखण लाग रहा है अक छोरा तो हाटड़ आ गया, वो तो वहाँ क्यां में करे कोनी, अगले ब्याह में थोड़ा बहुत रुपया दे दूँ। इब इनके दिमाग में या चीज चालेगी, बहू तो जो हमने टूम ठेक रही है, मैं रुपये धेली दे राखी है, चढ़ा राखी है टूम, वे ले ले। फिर पागल सै के तू, बाहर खंडा रही ने, बड़ा सिर टेक तो जाएगा कती, और लॉक कर दिए इसने। ठा के धरण लाग रही हूँ, थम के सोचो हो, इसका हाथ लागण दूंगी? एक फूटी कौड़ी भी ना दूं मैं इसमें तै। इतने चातर है तेरे माँ बाबू, एक मिनट का भी नू ना बेरा लागण दे अक कोड़ भर में का हाथ साफ करगे। फिर मैं तन्ने कहूँ तो उनते बात बने, तू क्यों बोली रहो है? घर कोनी बसाणा तन्ने मेरा? घर बसाण खातर ये काम करण लाग रही हूँ, नहीं तो इनका तो एक मिनट लागेगी, आवेंगे जब ना दिखेगी कमरे में, समर ले जाएंगे सारी चीजां ने। मांग तो ये सकते कोनी, अब क्यों मांगेंगे तो नाटूंगी। तो तन्ने चोरी भी कोनी करण देणी, यो भी ध्यान राखिए। जब भाई ताले भीतर धरी है सारी सामान। सही सै, बहुत स्याणी हुई तू, मन्ने लगा कर दे काम। करना ही पड़ेगा भोंदू, कम तै कम तू ही मेरी सुणन लाग गया, मन्ने इतना भी सहारा हो गया, नहीं तो जब के कर लेती, जब तू अपने माँ बाबू की सुण्या करता। आंख्यां पट्टी बांध राखी थी, मैं के करूं? खोल दी ना पट्टी, इब तो आ गई होगी सारी बात समझ में। एक एक बात समझ में आ मेरा, एक एक बात कदी इब तो। हाँ बस तो, अर जै तेरा बाबू कहवे भी, तेरी माँ कहवे भी कि मैं भी अगले भी सहारा ला दे, तो सीधी नाट जाइए। हाँ करो, अक जित हम रिश्ता करवावां ना, उड़ा हाँ भर ल्यो, थारी गेला है, ब्याह सुथरे ढाला निमट जागा। कहूँ तो चिंता ना करे, आपने तो लेण देण की वजह से पहले हाथ ला दिया, ठीक सै। बस तो। हाँ। हमने अपना भविष्य भी देखना है, आगे हमारे भी बालक होवेंगे, इब इस छोरी के ब्याह में डिगा दो सब कुछ, फिर के करेंगे? अरे झंडियां लावांगे, अभी के करां थे, किम्मे कोनी बचा है। तेरे घर के तो सोच रहे हैं यो एक काम, अक छोरी के गेला यो काम हो जा, क्यों एक छोरी है, कौन सा घणी छोरी है, अक दोबारा ब्याह होगा, थोड़ा बहुत कमी पेशी उड़ा कर देंगे। आप ही होण कोनी देना यो काम, टेंशन ना ले तू, मैं तेरे गेला हूँ। चल ठीक सै तो वो। और चाय बना ले दे थोड़ी, पी लूँगा। चाह का बहुत चा सड़ू, अत्ता चाह है, ल्याऊं बना के। बना दे थोड़ी। आज तो म्हारी हो लिया चाहिए, हैं? आए बेटे, ले रुपये और दे बेटा उन्हें। तू क्यां तै खड़ी है बेटा? बहू बेटे इतनी दूर कर राखे हैं जी, आ जाओ ही थोड़े। ना जी, ये तो बहुत बड़े आदमी हैं, इतने अमीर हैं, जब उरे ना आऊंगे तो इनकी इज्जत घट जाएगी, बेइज्जती हो जाएगी इनकी, और फिर इन पर जो रपिये सैं वो लिगड़ जिगड़ पड़ेंगे उरे। इस मारी तो ये दूर खड़े होके तमाशा देखण लाग रहे हैं। ना जी, बालकां पै इसी के गलती होगी है जो आप नू कहण लाग रहे हैं? गलती तो जी म्हारे तो हो रही है, जो ये जाम दिए, पाल पोस के इतने बड्डे कर दिए, और जो आज अपने ने अपना ना मानते। इनकी ज्यादा मत सोचो जी, जै इसका नू चिंता हुआ ना कि इसकी भाण का ब्याह है, तो नू परे ना खड़्या हुआ। यो वो बेशरम इंसान है, जिद इसकी भाण का ब्याह और बाप इसने न्यारा छोड़ दिया। आज यो नू खड़्या होके दिखावा मन्ने उरे आके। देख, और यो तो आपने भी नू कहवे थे, अक आप इतने अमीर आदमी हो, म्हारे रिश्ता जोड़्या है, तो धन खातर जोड़्या, पैसा खातर जोड़्या है। अरे ओ निकम्मा, देख कितने सादे भेष में आ रहे हैं, या हो है इंसानियत? आज मेरी छोरी तो चली जाएगी विदा होके, फिर तन्ने मेरा गांव में खूब नाम रोशन करा दिया। अक नरसिंह के किस चीज की कमी थी, और आज उसकी छोरी पांच आदमियां विदा हो गई है चुन्नी ओढ़ के। आवे किमे शर्म? रोकै ना मन्ने तू, जो कुछ भी हो रहा ना आज, वो सारी तेरी करतूत है। तन्ने कर रख्या जो कुछ कर रख्या आज। मन्ने के करया है? अरे बाबू, के गलती थी बाबू की? नू बता दे ने, के कोनी करया म्हारे खातर? पढ़ाए, लिखाए, नौकरी लगाए, अरे के रुपया कोनी अपने पे? अरे वो रुपया मेरे किस काम का है, जब मेरा बाबू की इज्जत चली गई, उस रुपया ने चाटूंगा के? अच्छा, आज तन्ने तेरे माँ बाबू दिखण लागे के? मैं भी तेरे बारे में सोचती होंगी, तेरी ये भलाई सोचती होंगी। अरे या ही भलाई होया करे के, जिसने मेरा परिवार तै अलग कर दिया मैं, पर इब मेरी आँख खुल गई, इब मैं तेरी बातां में ना आऊँ। बाबू, माफ कर दे मन्ने, गलती होगी मेरे पे। कोई बात कोना बेटा, इब भी जै सुधर गया तो मेरा इब भी पछतावा कोना। ठीक सै, आ जाया करे बहकाई में, गृहस्थी न्यूए ना चालती, सब किमे देख के जी चलाणा पड़े है। फेर एक चीज कहूँ हूँ बेटा, लुगाई हो चाहे आदमी हो चाहे कोई भी हो, किसी की बात मानना ना, उसने सौ ढाल तै सोच विचार के अच्छी दाऊं जिद वा बात माननी चाहिए। अरे इकलौता भाई सै तू इसका, अर आज या टप टप नू आंसू गेरण लाग रही, नू भी होण लाग रही है, किमे सोचा है। बाबू, बेबे नै विदा ना करे, मैं खुद करूँ अपना आप। इन पर थोड़ा टाइम मांग लो बस, मैं अपने हाथां तै विदा करूँगा बेबे नै, सब कुछ दे के। माँ, मेरे ते भी गलती होगी, मैं भी मेरी माँ की सिखाए में चाली, मन्नै अपने घर का रास्ता खराब कर दिया। हाँ, बसाणा था, पर उजाड़न पे चाल पड़ी। मन्ने भी माफ कर दे। हमने कित कमी छोड़ी, कित कमी छोड़ी? तन्ने तो एक फ्रेंड बनकर नै, एक सहेली बनकर नै इसका साथ देना चाहिए था। हर दुख सुख में तू इसके गैल खड़ी रहो है ना, हमने जब अच्छा लागे। पर कोई बात ना, तेरे तै होगी गलती, इब तन्ने माफी मांग ली, हम इब के कह सकां, माफ कर सकां हाँ। हम शालू ने नू कोनी भेजां तो पूरी धूमधाम ते इसका ब्याह करेंगे और अपनी गलती ने सुधारांगे। बस एक बार इन ते टाइम की कह दो, अक इबे ना भेजें इसने। चौधरण, बता दो के कुछ करना है। ये बात आ रहे हो, आज मेरे छोरे का और मेरी बहू का अक्कल लागी है। बता दो के करना है। कोई बात ना जी, एक महीना पाछे ले जावांगे, म्हारी तो हो ली, इनने भी देख लियो, सुधर गए ये, हैं? थारा इनकी भी मन की कर लेण दे। ठीक सै चौधरी। ठीक सै जी, चल फिर हम भी, हैं? ठीक सै, चल बेटा। माफ कर दे बेबे मन्ने, इसकी बहकाया में आके सारा घर पाड़ दिया।